अरे एगो चुमा देबे तो बोहाय देबो गगरी। अरे ऊपरे से कीन देबो चोली और घघरी। आइए एकदम एकले एकले नाचे खा। नहीं तो हवा तो के नहीं अलगा बारे, झूठो के नहीं रे करो तोर काम के। क्या बात है ना? ओए, आगे का है? एकदम जोरदार से नाचे खाए। अरे ये को चुमा, अरे ये को चुमा, अरे ये को चुमा देबे तो बोहाय। अरे ऊपरे से कीन देबो चोली और घघरी। ओहे, ये को चुमा देबे तो बोहाय देबो गगरी। ऊपरे से कीन देबो चोली और घघरी। ओहे, ओहे। I love you, I love you. मोके तो बेस लागे करी के तो काम के, बदले में चाही लेकिन होठ के निशान के। ए दादा, मोके तो बेस लागे करी के तोर काम के, बदले में चाही लेकिन होठ के निशान के। ओहे, क्या बात है दादा? इतना मीठा आवाज, एक बार हमारे अनिता दीदी के लिए जोरदार से ताली होवे के चाहिए, हाला होए के। बहुत जबरदस्त आवाज है। आप दीदिया को देवरा को आलाप स्टाइल में गाइए, एक बार सुनाइए हमारे भाई लोग को। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। अरे ये को चुमा, अरे ये को चुमा, अरे ये को चुमा देबे तो बोहाय देबो गगरी। ऊपरे से कीन देबो चोली और घघरी। अरे ये को चुमा देबे तो बोहाय देबो गगरी। ऊपरे से कीन देबो। वाह! इधर आइए, आप इधर आइए, हमारे भाई लोग के लिए गाइए एक बार एकदम जोरदार से गाइए, आलाप वाला स्टाइल में। ए दीदिया के देवर मोहाय दनी गंगारी, भीजत साड़ी साया भीजत सगरी। अरे एगो चुमा, अरे एगो चुमा, अरे एगो चुमा देबे तो बोहाय ऊपरे से कीन देबो चोली घघरी। एगो चुमा देबे तो बोहाय घघरी, ऊपरे से कीन देबो चोली घघरी। ए दादा जोर से। मोके तो बेस लागे करी के तोर काम के, बदले में चाही लेकिन होठ के निशान के। मोके तो बेस लागे करी के तोर काम के, बदले में चाही लेकिन होठ के निशान के। मोके भी बेस लागे तोरे दिल बात के, ऐसे करो मोरा करो ना काम के। ए दीदिया के देवर मोहाय दनी गंगारी। ए दादा। ए दीदिया के देवर मोहाय दनी गंगारी, भीजत साड़ी साया भीजत सगरी। डांस बहुत बढ़िया चीज होवेला बॉडी के लिए, फिटनेस, योगा, भिनसरिया भिनसरिया योगा के काम आवेला। डांस करे के कंजूसी नखे करे ओ। अरे दीदिया के ए दीदिया के देवर मोहाय दनी गंगारी। क्या बात है, रेंज बना के रखे थे। भीजत साड़ी साया भीजत सगरी। अरे एगो चुमा, अरे एगो चुमा, अरे एगो चुमा देबे तो बोहाय ऊपरे से कीन देबो चोली तोर घघरी। एगो चुमा देबे तो बोहाय घघरी, ऊपरे से कीन देबो चोली तोर घघरी। ओहे ओहे। क्या बात है, सब बटे खाली हो गए थे, सब खाई के घर चले।